सामने मोहतरम FM 101 मेगाहर्ट्ज़ से असीं रेडियो पाकिस्तान मिठी तवां सां मुखातिब आहियूं। हाज़िर आहियूं मनपसंद प्रोग्राम सांगीड़नि सार। सुख्या हुजो सुपरी ॾुखिया न ॾिसो ॾींहुं, रहमत वसे रब जी जीअं सावण वसे मींहुं, जंहिंसां मुंहिंजो नींहुं से पिरींदा पक सां। अस्सलाम वालेकुम सामीन, अॼोकी सांझी वेल आवाज़ नगर जे सांगीड़नि सार साण करे प्रोग्राम जे पेशकार मोहम्मद रमज़ान जूणे जो ऐं निगरान ख़ालिद हुसैन जे साथ सां अवां जे मेज़बान नाज़ जमील अहमद खोसो तरफ़ां समूरे साणे वासियुनि खे सिक ऐं सचाई जी सूखड़ी शाल क़बूल पवे। सामीन, प्रोग्राम में मुंहिंजो फ़नी सहकारी साथी आहे प्रेम हमीराणी। सामीन, खोड़ सारे तमन्नाउनि सां हिन माइक्रोफोन तां हिकु दफ़ो ॿीहर असां अवां जी ख़िदमत में हाज़िर थी चुका आहियूं। 55 मिंटनि जे हिन आवाज़ पंध में असां ई अवां जो साथ इंशाअल्लाह जुड़ियल रहंदो राति जो 8 बजे ताईं। लफ़्ज़नि ऐं गीतनि सां सजायल सांगीड़नि सार जी हिन माला खे अॼु बि बणाईंदासीं अवां जे सदाबहार सुंदर समातनि जी सूं। सभिनि जेकॾहिं अव्हां बिन सफ़र में असां सां शामिलु थियणु चाहियो था ऐं असां सां पंहिंजे गॾु हुजण जो अहसासु ॾियारणु चाहियो था त ड्यूटी रूम में टेलीफोन करे ऐं असांखे पंहिंजे गॾु हुजण जो अहसासु ॾियारे सघो था। ऊन्हारे जी वेसाखी मुंद जॾहिं बि मुर्की सिंध ते लहंदी आहे त पाण सां गॾु अनेक ख़ूबसूरती जे रंगनि सां गॾु कुझु सौगातूं बि पाण सां गॾु खणी ईंदी आहे। हिन मुंद में अंबनि जे ॿूर मां अंबड़ी ऐं अंबड़ी मां वरी अंब थियण वारो मरहलो बि इन ई मुंद में थिए थो ऐं वरी वाहूंदे जी छुड़वाग हवा उन्हनि अंबड़ियुनि खे छाणे बि छॾींदी आहे ऐं उन्हनि छणियल अंबड़ियुनि खे नंढड़ा ॿार चूंडे थेलियूं भरे बाज़ारनि में भाॼी जे रेड़नि ते 10-20 रुपयनि में विकिणी ऐं पंहिंजी ख़र्ची कनि था ऐं उन्हनि अंबड़ियुनि सां सावा धाणा मिर्च मिलाए जेकॾहिं चटणी ठाही बि आहे जो उनजो ज़ाइक़ो हूंदो आहे। ऐं सामीन, ॿियो त वरी लाड़ ऐं थर भिटनि जा जेके खॿड़ आहिनि उन्हनि ते जेके पेरूं पका आहिनि उहे बि जेके आहिनि तमामु हिकिड़ी सुठा लज़ीज़ हूंदा आहिनि खाइण में। पेरुनि जा सामीन 3 क़िस्म हूंदा आहिनि। अछा पेरूं जिन खे आचका सॾिबो आहे, जॾहिं त हल्की सावकाण माइल पेरूं जिन खे अंगूरी जे नाले सां यादि कबो आहे। वेसाखी मुंद जी सदा मलूक सूखड़ी पेरूं ॾुथी माण्हुनि जी ॾुथ में बि ॻणबी आहे। पेरूं सूखड़ी तौर बि ॾिबा आहिनि त उन्हनि जी रस मां सामीन दिगर बि ठाहियो वञे थो ऐं पेरुनि खे सिकाए कोकड़ बि तयारु कबी आहे। ख़ुदा न ख़ास्ता जेकॾहिं ॾुकारी हालतूं थी बि वञनि त उन ई कोकड़ जी लप खाई लस्सी या पाणी पीअण सां वरी सॼो ॾींहुं बुख वारो अहसासु न आहे लॻंदो। ऐं ॿियो त वरी सामीन थर में ख़ासि करे ई जेके असांजा कंडियुनि जा वण आहिनि उहे बि सिंगरियुनि जा जेके झोल भरिया आहिनि। सिंगरियुनि जी बि सामीन जेका आहे भाॼी ठाही वेंदी आहे ऐं उहा भाॼी जेका आहे तमामु घणी लज़ीज़ बि हूंदी आहे। ऐं सामीन कंडियूं जेके सिंगरियूं हूंदियूं आहिनि उहे सूखड़ी तौरु पंहिंजनि दोस्तनि ऐं पंहिंजे अज़ीज़नि ॾांहुं बि मोकिलबियूं आहिनि। हिन कंडी जे सिंगरियुनि ऐं तोहफ़ा हेलो का शाल मुबारक हुजनि। कंडियन सिंगरी बबरन पलड़ो साओ मसलड़ो छांगू मछेलड़ा मारो अकेलड़ा। कंडियन सिंगरी बबरन पलड़ो साओ मसलड़ो छांगू मछेलड़ा मारो अकेलड़ा मारो अकेलड़ा।
अकेलड़ा रे घोड़ा हेलड़ा सही मारू अकेलड़ा सही मारू अकेलड़ा कंदियन सिंगीरी बबूरन सलड़ो साओ सलड़ो छांगू अकेलड़ा मारू अकेलड़ा मारू अकेलड़ा मारो अकेलड़ा मारो अकेलड़ा अकेलड़ा कंदियन सिंगीरी बबूरन पलड़ो साओ सलड़ो छांगू न छेलड़ा मारो अकेलड़ा ज़िंदगी भर दर्द सहरा जे घटाउनि में रहियासीं सरह में छणियल पननि वांगे हवाउनि में रहियासीं चंड भेलाड़ा ॾिठा अक्सर असांजा रातिनि में भाकुरनि खां दूर तनहा थी सदाउनि में रहियासीं माठ थी जज़्बा वया हर क़दम ते आ उपराई बंद खिड़ियुनि जा टुटा सपना जफ़ाउनि में रहियासीं यादि आहे पाण खे कंहिं चंड मुर्की हो ॾिठो ऐं राति सारी हसरतनि जे ई सदाउनि में रहियासीं यादगिरियूं संभाले असां रखियूं दिलि जे गसनि ते तो किथे आहीं पिरी तुंहिंजे पुछाउनि में रहियासीं प्रोग्राम सांगीड़ अनुसार पेश कयो पियो वञे रेडियो पाकिस्तान मिठी जे लाइव स्टूडियो प्रोग्राम में अवां खे हिकु दफ़ो ॿीहर भलीकार चऊं था प्रोग्राम के ध्यान ऐं मोहब्बत सां ॿुधण लाइ अवां मिड़नी माना हिते महिरबाननि जा लख थोरा सामीन ज़िंदगी छा आहे उनखे कॾहिं कॾहिं इंसान पाण बि सम्झी न आहे सघंदो कॾहिं कॾहिं ही ज़िंदगी दुखनि जी सेज जीअं लॻंदी आहे त कॾहिं कॾहिं ॾुखनि जा पहाड़ महसूसु थींदी आहे सामीन कॾहिं मुश्किल त कॾहिं ही ज़िंदगी आसान बि लॻंदी आहे त कॾहिं वरी ज़िंदगी महबूबी मुर्क जीअं त कॾहिं वरी अखियुनि मां वहंदड़ लुड़कनि जीअं लॻंदी आहे त कॾहिं वरी माखी जी लार जीअं मिठी त कॾहिं टूह जीअं कड़ी बि लॻंदी आहे ही हयाती कंहिं मासूम सवालनि जीअं लॻंदी आहे जेके जिन सवालनि जा के बि जवाब सामीन न आहिनि हूंदा त वरी कॾहिं ही ज़िंदगी असांखे पेनू फ़क़ीर जे कशकोल में पियल खोटे सिके जीअं लॻंदी आहे जंहिं वटि बाज़ार में हलण जे लाइ को बि जवाज़ बाक़ी न आहे बचंदो सामाईं ज़िंदगी ख़ूबसूरत हूंदे बि केतिरी दर्द ईंदड़ ऐं ईज़ा ईंदड़ हूंदी आहे जंहिंखे कॾहिं कॾहिं असां पाण बि सम्झी न आहियूं सघंदा सामाईं ज़िंदगी ख़ूबसूरत बि आहे त ज़िंदगी हिकु हक़ीक़त बि आहे जंहिंखे हर हाल में जीअणो ई पवे थो
ज़िंदगी अहिड़ी मिली टुक ते रिली जहिड़ी भली, ज़िंदगी अहिड़ी मिली टुक ते रिली जहिड़ी भली, मां विछायां तूं न वेहीं, छो न मां भला तंहिंखे वेढ़े छॾियां। कारा लटा पायो वेठी आया, कारा लटा पायो, कारा लटा पायो वेठी आया, कारा लटा पायो, तू जानिब तुझे ला, तुझे दुख में सुना सिक में दुनिया काऊं जानी लिक में लुढ़क पे वहाया, अलाड़े लुढ़क पे वहाया। कारा लटा पायो वेठी आया, कारा लटा पायो, तू जानिब तुझे ला, तुझे दुख में सुना सिक में दुनिया काऊं जानी लिक में लुढ़क पे वहाया, अलाड़े लुढ़क पे वहाया। कारा लटा पायो वेठी आया, कारा लटा पायो, हाल जे अची ॾिसंदे हाणे सघंदे कोन तूं पाण सुञाणे, हाल जे अची ॾिसंदे हाणे सघंदे कोन तूं पाण सुञाणे। सुरन छॾियो मूंखे सुहिणा, सुरन छॾियो मूंखे पोइ पीड़ सफ़ा घाणे, सॼियूं रातियूं पायां जातियूं तोलाए मुंहिंजूं अकड़ियूं आतियूं दर कंहिंजे दाया, अलाड़े दर कंहिंजे दाया। कारा लटा पायो वेठी आया, कारा लटा पायो, हूं जानिब तुझे ला, तुझे डुक में सुहिणा सिक में दुनिया काऊं जानी लिक में लुढ़क पे वहाया, अलाड़े लुढ़क पे वहाया। कारा लटा पायो वेठी आया, कारा लटा पायो, रोअंदे रोअंदे चोलो पुसी वियो, ॼण को मथां मींहं वसी वियो, रोअंदे रोअंदे चोलो पुसी वियो, ॼण को मथां मींहं वसी वियो। पुछ भले तूं माण्हुनि खां, पुछ भले तूं माण्हुनि, पोइ कहिड़ो हाल थी वियो, छापे चयो के छापे चयो, मूं वेठे ॿुधो मत कयो छा तिन खे ॿुधायां, अलाड़े तिन खे ॿुधायां। कारा लटा पायो वेठी आया, कारा लटा पायो, तूं जानिब तुझे ला, तुझे दुख में सुहिणा सिक में दुनिया काऊं जानी लिक में लुढ़क पई वहाया, अलाड़े लुढ़क पई वहाया। कारा लटा पायो वेठी आया, कारा लटा पायो, TNK Production Broadcast and Naresh Kumar. तूं त जमा थे वॾो माण्हू, सूरन कयो साह खे साणो,
मुंतज़मा चई वॾो माण्हू सूरन कयो साक साण तो वटि मुंहिंजो ख़ासि केली को तो वटि मुंहिंजो ख़ासि केली तूं अधु न घणो मूं कई दफ़ा हथ बि ॿधा तोखे चयमि छॾ न मिटा वस पंहिंजे न आया अलाड़े बस पंहिंजे न आया कारा लटा पायो वेठी आया कारा लटा पायो